नमस्ते। सामाजिक अध्ययन विषय के शिक्षक हम शिवनंदन जायसवाल भोजपुरी में कक्षा 10 सामाजिक अध्ययन विषय के यहाँ शिक्षण सहजीकरण प्रस्तुत कल गई बा। पाठ 3 विविधता में एकता पाठ के दूसरा भाग के यहाँ प्रस्तुत कल जात बा। ત્યાં देखल जा नेपाल खास करके एमे संवाद के माध्यम से अनुच्छेद के माध्यम से नेपाल ऐसा देश बा, मतलब विविधता में एकता का देश हो कई के यहाँ पुष्टि कल गई बा। अब यहाँ संवाद के माध्यम से भी इस चीज़ के यहाँ स्पष्ट कल गई बा कि सब मातृभाषा नेपाल में राष्ट्रभाषा के रूप में मानल जाला। सब रीति रिवाज चाल चलन वेशभूषा यानी मूल्य मान्यता मर्यादा में विविधता बा और ओकरे बाद में ओकर स्वतंत्रता भी बा। कानूनी रूप से संविधान में या तमाम आईन कानून में ये विविधता के संबोधन कल गई बा। यही से नेपाल में ऐसा बहुत माने कड़ाई के साथ ही नियम के पालना करे के सरकार के तरफ से भी आदेश बा कि केहू भी कोनो जात भाषा धर्म या कोनो भी प्रकार के भेदभाव नहीं कर सकला। अगर भेदभाव करी तो के कानून बमोजिम दंडित कइल जाई। अब यहाँ देखल जा कुछ यहाँ अभ्यास के प्रश्न बा। जैसे विविधता में एकता नेपाल को पहचान भन्ने शीर्षक में एक वक्तृता तैयार पार्नुहोस्। वक्तृता माने होला भाषण। एक ठो भाषण लिखे बा एमे विविधता में एकता नेपाल के पहचान इस शीर्षक पे एक ठो भाषण लिखे बा। एक उत्तर लिखत के समय पे सयों थुंगा फुल्का हामी एउटै माला नेपाली नेपाल के राष्ट्रगान ये वही के आधार पे एक एक अनुच्छेद के अगर हमन के व्याख्या करत और वही पे लिख दिहल जाई तो वक्तृता तैयार हो जाई। और वक्तृता लिखत के शुरू में संबोधन कइल जाला। संबोधन कइले के बाद में बीच में ओकर विश्लेषण कइल जाला, अंतिम में निष्कर्ष और अपन सुझाव प्रस्तुत कइल जाला। एक तरह से देखल जा तमाम यहाँ प्रश्न यहाँ उल्लिखित बा। और यहाँ नेपाल को विविधता र एकता विश्वकै नमुना मानिन्छ। यसको वर्तमान अभ्यास र थप सुधार गर्नुपर्ने पक्षलाई तालिकामा पूरा गर्नुहोस्। तालिका में पूरा करेके बा। जैसे धार्मिक विविधता, भौगोलिक विविधता, भाषिक विविधता, जात जाति के विविधता, सांस्कृतिक विविधता इत्यादि प्रकार के विविधता हमन के देश में बा। वर्तमान अवस्था का बा ओकर लिखल जा और सुधार करे वाला पक्ष तरीका का आवश्यकता ओकरे विषय में जानकारी लिखल जा। वैसे विविधता में एकता नेपाल के विशेषता हो एकर मतलब का होला एमे प्रश्न कई सकल जात बा। पहले भी आ चुकल बा। नेपाल में विविधता से भरल देश हो नेपाल उदाहरण के साथ में के प्रश्न पुष्टि कइल जा। विविधता में एकता के महत्व का बा इके उल्लेख कइल जा। तो विविधता में एकता के महत्व ई बा कि नेपाल जैसन बहुभाषिक बहुसांस्कृतिक बहुजातीय देश में विविधता में जब एकता कायम बा तो विश्व में एक पहचान भी बा। और यहाँ तमाम जात जाति मिलजुल के एक आपस में प्यार मोहब्बत से रहेला। धन्यवाद।